तुंहर मन के नाम म डब्बा घलो आरक्षित हे, वो महिला वाला, लोकल में गे हो नहीं रायपुर। एक ठन डब्बा म लिखाय हे एकदम महिला आरक्षित डिब्बा। ओमा लिखाय रहिथे, इसमें वही चढ़ें जो महिलाएं हैं। अउ मन सब झन चघ गेन एक दिन उही म। पकड़ लिस हमर कका, करिया कोट वाला। कइसे? कइसे चघ गे तुमन? गाड़ी छूटत रहिस साहब, लेट होवत रहेन, तिल्दा जाए बर लकर धकर चघ गेन, नहीं पढ़े पाएन भाई। त दे जादा पढ़े लिखे दे, मोबाइल चलावत तेन ह। तुंहर मन के ध्यान हमर डाहर, ओकर ध्यान मोबाइल में, तो खा के आगी लगा ओकर मोबाइल ल किथंव मैं। त ये किथे हमन पढ़े हन सर, त कितना पढ़े हो, अइसे कहिके पूछिस टीटी ह। त ये किथे पांचवी पढ़े हन। बहुत पढ़े हो बेटा, बहुत पढ़े हो। त नहीं पढ़े त एमा का लिखा हे? त ये बताइस, हाँ सर, लिखा है ना उसमें, इसमें वही चढ़ें जो महिलाएं हैं। त मोला पूछिस, कइसे? तैं नहीं पढ़े? महूं पढ़े हंव सर। काय पढ़े हस? त इसमें वही चढ़ें जो महिलाएं हैं। त तुमन कइसे चघ गेव रे? त हमन डब्बा ल खोल के देखाएन, हमू मन महिला हन सर, हमू मन महिला हन। त हमर मन के महिल धर लिस, हमला तिल्दा म छोड़ दिस। बोल लखन सिया रामचंद्र की।